अब बेरा हे प्रदेश के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। प्रदेश म बहुचर्चित निगम मंडल नियुक्ति ल लेके पहिली लिस्ट म दर्जन भर नांव ल करे गइस तय। महिला मन के घलो नांव हे शामिल, जल्द जारी करे जा सकत हे नांव। मुख्यमंत्री भूपेश बघेल ले कर्मचारी मन ल मिलिस राहत। कोरोना काल म लंबित वार्षिक वेतन वृद्धि ल करे गइस शिथिल, निर्धारित तिथि म ही मिलही वेतन वृद्धि के लाभ। रायगढ़ के तीर किरोड़ीमल नगर म एटीएम म पइसा डारे के पहिली 13 लाख के करे गइस लूट। बाइक सवार मन घटना ल देहिन अंजाम, गोली चलाए ले कैश वैन के ड्राइवर के होइस मौत, गार्ड होइस घायल। कोरोना पसारत हे अपन पैर, लगातार बाढ़त जात हे संक्रमण। अब सांसद सुनील सोनी के पीएसओ ल होइस कोरोना, संग म एम्स के चार कर्मचारी घलोक मिलिस कोरोना पॉजिटिव। कांग्रेस द्वारा भाजपा ऊपर घड़ियाली आंसू बहाए वाले बयान ऊपर रमन सिंह करिस पलटवार, कहिस 18 महीना होए के बाद एक भी नइ करे जा सके हे नियुक्ति, बेरोजगार मन हे हताश, निराश अउ नाराज। लगातार ट्विटर म टैग करे म 14,580 शिक्षक अभ्यर्थी मन ल शिक्षा मंत्री करिस आश्वस्त। हर हाल म होही नियुक्ति, कोरोना के वजह ले धीमा होइस प्रक्रिया, कहिस मौजूदा कर्मचारी मन ल तनख्वाह देना हवय प्राथमिकता। कोयला के व्यावसायिक खनन के किसान संगठन द्वारा जताए गइस विरोध। किसान संगठन कहिस, झारखंड के जइसे छत्तीसगढ़ सरकार घलो कोर्ट म दर्ज कराए आपत्ति। पेंड्रा मरवाही के कांग्रेस प्रभारी मंत्री जयसिंह अग्रवाल करिस मरवाही के दौरा। दौरा के दौरान क्षेत्र म देखे गइस विरोध, काला कपड़ा बांध के सरकारी जमीन ल उद्योगपति मन ल बेचे के लगाए गइस आरोप। मुख्य सचिव के अध्यक्षता म पर्यावरण मंडल के बैठक करे गइस आयोजित। बैठक म नवा रायपुर छत्तीसगढ़ पर्यावरण मंडल के अत्याधुनिक केंद्रीय प्रयोगशाला बनाए के लेहे गइस निर्णय। प्रदेश के आयकर विभाग म करे गइस तबादला आदेश जारी, कई अधिकारी अउ कर्मचारी मन ल करे गइस एती के तेती। एकलव्य आदर्श आवासीय विद्यालय मन म अतिथि शिक्षक मन के करे जाही भर्ती। राज्य स्तरीय संचालक मंडल के बैठक म तय करे के संग कई महत्वपूर्ण बिंदु म करे गइस चर्चा। रायपुर म सब्जी ठेला लगाए के मामूली विवाद म नाबालिग के कर देहे गइस हत्या। कार्रवाई करत हुए पुलिस दू आरोपी मन ल करिस गिरफ्तार। 6 महीना पहिली रायपुर म आरक्षक के छत ले गिर के होए मौत वाले मामला ल सुलझाए म पुलिस ल मिलिस सफलता। मृतक के पत्नी ही धक्का दे के पति के करे रहिस हत्या। पाछू महीना भर ले नक्सली मन ले जुड़े मामला म फरार ठेकेदार वरुण जैन चढ़िस पुलिस के हत्थे। मुखबिर ले पुलिस ल सूचना मिलिस के नक्सली मामला म फरार ठेकेदार वरुण जैन ह बाघ नदी क्षेत्र म नजर आए हवय, जेकर बाद राजनांदगांव पुलिस ह घेराबंदी करके फरार वरुण जैन ल धर दबोचिस। कांकेर पुलिस काफी समय से ओकर तलाश म रहिस। राजनांदगांव के रहवइया आय ठेकेदार वरुण जैन। बेमेतरा जिला के अंतर्गत नवागढ़ क्षेत्र ग्राम संबलपुर म वार्ड नंबर 1 म प्रमीला वर्मा के घर लगभग 5 दिन ले शौचालय निर्माण के काम ह चलत रहिस हे, जेखर ऊपर ले 11 केवी तार गे रहिस हे, जेखर नीचे म छत ढलाई अउ सेंटरिंग के काम ह चलत रहिस हे, जिहां करंट लगे ले 18 वर्षीय किशोर के मौत हो गइस। प्रदेश म चलत शिक्षक भर्ती ल पूर्ण करे बर आम आदमी पार्टी शुरू करिस आमरण अनशन। आम आदमी पार्टी के प्रदेश अध्यक्ष कोमल हुपेंडी करिस शुरुआत। भारतीय जनता युवा मोर्चा द्वारा प्रदेश भर म मुख्यमंत्री के खिलाफ प्रदर्शन करे गइस, जेन ह राजनांदगांव जिला भर म घलो देखे बर मिलिस। राजनांदगांव मुख्यालय के संगे संग प्रदेश भारतीय जनता युवा मोर्चा उपाध्यक्ष विक्रांत सिंह के नगर खैरागढ़, डोंगरगढ़, छुईखदान, डोंगरगांव, अंबागढ़ चौकी, छुरिया गंडई जम्मो जगह के भारतीय जनता युवा मोर्चा कार्यकर्ता मन ह भारतीय जनता युवा मोर्चा कार्यकर्ता मन ऊपर पुलिस द्वारा बर्बरता अउ दुर्व्यवहार के खिलाफ अउ रोजगार के मांग ल लेके मुख्यमंत्री के पुतला दहन करिन। बोर्ड परीक्षा म असफल विद्यार्थी मन बर आइस राहत भरे खबर। अवसर परीक्षा के तहत अब असफल विद्यार्थी मन ल पास होए बर मिलही चार बार मौका। शिवसेना युवा सेना के श्रीराम ठाकुर ह केंद्रीय परिवहन मंत्री नितिन गडकरी के नाम एसडीएम ल ज्ञापन सौंप के मांग करिस कि सड़क दुर्घटना म घायल होए लोगन के कैशलेस इलाज करे जाए। श्रीराम ठाकुर द्वारा आघू बताए गइस कि ओखर द्वारा मांग करे गे हे कि सड़क दुर्घटना होए के बाद उंखर परिजन मन ऊपर ज्यादा भार न पड़े, एखर बर शासन द्वारा कैशलेस अउ मुफ्त म उपचार के जेन योजना हवय, ओला मोटर गाड़ी म दुर्घटनाग्रस्त लोगन बर घलो लागू करे जाए, जेखर ले दुर्घटनाग्रस्त लोगन के तुरते इलाज संभव हो सकय। कोरबा म 33 केवी लाइन म सुधार कार्य करे के बेरा होइस हादसा। करंट के चपेट म आए ले एक के होइस मौत, चार होइस घायल। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।